से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा तबे बेलना से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा। अब काहे भात पहले तक कहलू मजा न आइल अब काहे भात जब हम करीला बहरी बहरी कहेलू बहुते छोट बा तबे बेलना से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा तबे बेलना से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा। बर्दाश्त नइखे होत बा बर्दाश्त नइखे होत बा। मोहम्मद मियाँ के कोरा में आवा चकई पे गोरी दिलना डोलवावा। मोहम्मद मियाँ के कोरा में आवा चकई पे गोरी दिलना डोलवावा। काहे गणेशवा माना है गोरी चौका में तोहरे ठोट बा तबे बेलना से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा तबे बेलना से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा। बर्दाश्त नइखे होत बा बर्दाश्त नइखे होत बा। तबे बेलना से काम चलवनी होई बेलना बहुते मोट बा तबे बेलना से काम चलवनी होई